बआ चाहोन का नाम आसपास जो रअदत आ आसपास नू एकासे आलर रअनर और एकासे नम्है मझी नू नाम उज्जा ओक्का लक्का रअदत, अदी के बारे नू एन बआ चाहदन। और नाम एकासे आगे बढ़रओत अदी की थोड़ा सा नमा गे विचार नना की जरूरत रई। तो एन चितरंजन उराँव बआ लगदन, इन्ना नम्है समाज नू, एन एरदन पद्दा खेप्पा नू, नाम एन्देर गे आगे परदा मल लगदत। तो इसन दो तरह के एंगा सबसे ज्यादा कारण लग्गी कि नम्है आसपास नू आलर दो टाइप के आलर मन्नर, आ आलर दिम नमन अइय्यम घेरचका रअनर और आरिन परदा मल चिआ लगनर। ओन्टा टाइप के आलर मन्नर, आर रअनर गही फ्री गही सलाह चिऊ रअनर। मतलब बिना पैसा गही सलाह चिऊ आलर बहुत सारे रअनर। और दूसरा टाइप के रअनर, आर कुड़मदरा रअनर, जो कोढ़ी रअनर। तो ई तरह के नाम इन्ना फसरका रअदत। और एन्ने बेरा पैसा गही, फ्री गही सलाह चिऊ आलर बहुत बढ़िया बढ़िया कत्थन तेंगनर, बहुत बढ़िया बढ़िया, इतना बढ़िया बढ़िया कत्थन तेंगोर कि अमा बआ। आर लेखा होशियार और ज्ञानी एन्दरा हूँ मल्ला, ने हूँ मल्ला, इस टाइप के आर रास्ता तेंगनर। और तेंगके हुए ऐसा लग्गी कि हाँ, सचमुच अन्ने नन्नर। लेकिन आर बिना मतलब गही, बिना मेंजकन ती हूँ सलाह चिअनर। तो एन्ने आलर ती निमा गे बछरना रई, अगर आगे परदना रई, समझदारी पूर्वक अपना जिंदगीन और अपना परिवारन ठीक नन्ना, तो एन्ने आलर ती बछरना की जरूरत रई। और बहुत सारे आलर रअनर, कुड़मदरा रअनर, लेकिन एरा आर गही कत्थन, आर गही विचारन, आर गही सोच एकासे रई। अगर नीन इन्द्रिम काम नना लगदय, तो आर ऐसे ऐसे कत्था बओर कि निंगन आगे परदाना गही अड्डा नू, निंगन प्रोत्साहन चिअना गही अड्डा नू, एन्देर ननोर, निंगन प्रोत्साहित मल ननोर, निंगन डाउन नन्ना की कोशिश ननोर। आर बओर कि नीन पोल्लोय नना, निंग्है से पोल्लो मना, नीन ओंगम पोल्लोय, नीन पढ़चका मलकय, नीन लिखचका मलकय, तो बहुत सारे इस तरह से कारण तेंगोर, तो आ कारण निंगन डाउन ननोर चिओर, निंगन कमजोर ननोर चिओर। तो इन्ना नमा गे आगे परदना, आगे अगर इच्छा रई, तो अदिन अख़ना की बहुत जरूरी कि नम्है आसपास इस प्रकार की बहुत सारे आलर, नाकामयाब आलर, निंदका रअनर। तो एन्ने आलर ती बछरना की जरूरत रई। अगर नाम बछरओत तभी आगे परदोत। एन्देर कि समाज नू सेवा का मन्नुम रई, लेकिन सबसे पहले खुद नाम एक एक, एक एक, एक एक आलर ता नाम आगे परदा बेद्दोत और परदोत और परदा के नमा गे एन्ने टाइप के आलर से बछरार की, खेबदा ख़न्नन साइड ननर की, खेबदन हूँ, मतलब एन्ने टाइप के आलर ती बछरा, ताकि नीन आगे परदोय और नीन आगे परदा गे जो रास्ता कमआ लगनर तेंगनर या निंगन प्रोत्साहन चिओर ननर कि सही नू नीन आगे परदा ओंगोय, अन्ने आलर गने निंगा गे संगे और अन्ने आलर गने बात नन्ना की जरूरत रई। तो इन्ना दो टाइप जो आलर रअनर आय तो बछरा और अपन जिंदगीन बेहतर नना गे होरमर काम नना और आगे परदा, नीन परदा, एन परदोन और हुरमी समाज ता आलर हूँ परदोन, तब नाम आगे परदोन। तो एन इवंदम बअर की अपन कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।